नमस्कार साथी मन, नागपुरी क्लास में रौरे मन कर स्वागत है। आज हमरे मन नागपुरी क्लास में शब्द के बारे में जानब, शब्द विचार करब। तो देखो, शब्द के कहल जाएला। सबसे पहले हमरे मन के शब्द के बारे में जाने के पड़ी। शब्द के कहब तो शब्द हमरे मन ओके कही सकीला जे दुई चाहे दुई से बगरा वर्ण मन कर मेल से बन होई सके हमरे मन का कहब, शब्द कहब। और शब्द कर कोनो सार्थक मतलब निकले, मतलब कि शब्दकोश में कोनो माने मतलब सुपट माने मतलब निकले चाहिए, सुपट अर्थ निकले चाहिए, सके हमरे मन का कहिला, शब्द कहिला। तो शब्द के कहब जे दुई चाहे दुई से बगरा वर्ण मन से मिलकर बन होबे और ओकर कोनो माने मतलब निकलत होवी, ओके हमरे मन का कहब, शब्द कहब। अब देखो जैसे के शब्द कह सकीला, जैसे कि हमरे कमल लिख ली, कमल, तो कमल कर माने मतलब हमरे के पता चलत है कमल फूल हो गया। अगर यह हमरे मन ल कमल लिख देतली तो एकर माने मतलब पता नहीं चलतलक और एके हमरे मन शब्द नहीं कहतली। अब शब्द कई प्रकार कर होवे ना, तो शब्द चार प्रकार कर होवे ना, चार किस्म कर होवे ना, चार वर्ण कर होवे ना। कौन कौन वर्ण कर होवे ना, तो सबसे पहले हमरे मन शब्द के चार गो आधार पर बैठ सकीला। स्रोत कर आधार पर बैठ सकीला, प्रयोग कर आधार पर बैठ सकीला, व्युत्पत्ति या फिर बनावट के आधार पर बैठ सकीला, या अर्थ कर आधार पर बैठ सकीला। अब देखो ई सबसे पहले हमरे देखती के कर आधार पर, तो सबसे पहले हमरे देखती व्युत्पत्ति के आधार पर। व्युत्पत्ति के आधार पे शब्द के हमरे मन कई भाग में बाटीला, तो व्युत्पत्ति के आधार पे हमरे मन शब्द के चार भाग में, व्युत्पत्ति के आधार पे नहीं, सबसे पहले हमरे मन स्रोत कर आधार पर देखती कि स्रोत कर आधार पर हमरे मन शब्द के कई भाग में बाटीला, कई किस्म में बाटब। तो स्रोत कर आधार पर शब्द के हमरे मन चार किस्म में बाटीला। एगो तत्सम शब्द होवेला, एगो तद्भव शब्द होवेला, एगो देशज शब्द होवेला और एगो विदेशज शब्द होवेला। सबसे पहले हमने मन तत्सम शब्द के जानब। तत्सम शब्द के कहल जाएला जे शब्द मन संस्कृत भाषा से आए हैं, जे शब्द मन संस्कृत भाषा में प्रयोग करत जात रहे, ओहे लखे हिंदी में प्रयोग करल गेल हैं और ओहे लखे नागपुरी में प्रयोग करल जाई, ओके हमरे मन का कहब, तत्सम शब्द। मतलब कि हमरे मन जानीला कि हमरे मन कर जे लिपि है, हमरे मन कर देवनागरी लिपि सबसे पहले कौन भाषा ले प्रचलित होई रहे, संस्कृत भाषा ले प्रचलित होई रहे। तो जे जे शब्द कर प्रयोग हमरे मन संस्कृत भाषा में करत रही, जे जे शब्द कर प्रयोग हमरे मन संस्कृत भाषा में कर ली, ओहे ओहे शब्द कर प्रयोग में हमरे मन हिंदी भाषा में कर लिया और ओहे शब्द कर प्रयोग हमरे मन नागपुरी भाषा में करीला, तो ओके हमरे मन तत्सम शब्द कहिला, जेकर में कोनो बदलाव नहीं होवेला। संस्कृत से नागपुरी में आवे में कोनो बदलाव नहीं होवेला, ओके हमरे मन का कहिला, तत्सम शब्द कहिला। जैसे अग्नि, आम्र, दधि, मुख, पुत्र, कदली, सूर्य, चंद्र वगैरह वगैरह मन के हमरे मन का कहब, तत्सम शब्द कहब। जे संस्कृत से नागपुरी में आवे में कोई बदलाव नहीं होवे ना, ओके हमरे मन तत्सम शब्द कहिला। ठीक है, ओकर बाद हमरे मन दूसर देखब तद्भव शब्द। तद्भव शब्द के कहिला, तद्भव शब्द हमरे मन के कहिला जे शब्द संस्कृत से हिंदी में आवे के लिए अपन रूप के बदल देवे ना, संस्कृत से हिंदी में आवे के लिए अपन रूप के बदल देवे ना, लेकिन जैसन हिंदी में प्रयोग होत है ओहे लखे नागपुरी में प्रयोग होवे लगबे, से के हमरे मन का कहब, तद्भव शब्द कहब। जैसे कि आग, आम, केला, सूरज, चांद वगैरह वगैरह मन हमरे मन संस्कृत में अग्नि कहिला और हिंदी में का कहब, तो आग कहब। ओहे तरी आम्र, तो हिंदी में का कह देविला, आम। केला, केला के संस्कृत में का कहल जात रहे, कदली, तो हिंदी में का कहल जाला, केला। सूरज के संस्कृत में का कहल जाला, सूर्य, और हिंदी में का कहल जाला, सूरज। तो ई सब शब्द के हमरे मन तद्भव शब्द कहिला। तद्भव शब्द का होवेला जे संस्कृत से हिंदी में आवे के लिए अपन रूप के बदल देवे ना, लेकिन नागपुरी में आवे के लिए अपन रूप के नहीं बदले ना, ओके हमरे मन तद्भव शब्द कहिला। तीसर प्रकार रहे हमरे मन कर स्रोत कर आधार पर शब्द के हमरे मन चार वर्ग में बैठ रही, चार वर्ण में बैठ रही। एगो हमरे कर रहे तत्सम शब्द, एगो रहे तद्भव शब्द, एगो रहे देशज शब्द, एगो रहे विदेशज शब्द। तो हमरे मन के जान गेली, तो हमरे मन जान गेली तत्सम शब्द कर बारे में भी जान गेली और तद्भव शब्द के भी बारे में जान गेली। अब हमरे के कर देखब, तो हमरे देखब देशज शब्द के बारे में। देशज शब्द के कहल जाएला, तो वैसन शब्द के हमरे मन देशज शब्द कहब नी जे एकदम ठेठ नागपुरी शब्द होवी, जे एकदम नागपुरी भाषा में ही प्रयोग करल जाला, एकदम ठेठ भाषा होवी, जे हमरे कर अपन संस्कृति में हमर समाज से निकल होवी, उ सब भाषा के हमरे मन का कहिला, देशज शब्द कहिला। जैसे कि आइग, आम्बा, केरा, बेर, ई सब के हमरे मन का कहब त एकदम देशज शब्द कहब, जे एकदम ठेठ नागपुरी हमरे मन कर गांव समाज कर गांव देहात कर जे भाषा होवी, जे हमरे मन अपन भाषा कर प्रयोग करीला उके हमरे मन का कहिला, उके हमरे मन देशज शब्द कहिला। एकदम ठेठ नागपुरिया शब्द के देशज शब्द कहल जाएला, ठीक है। तो देखो अगला हमरे कर होवेला विदेशज शब्द। विदेशज शब्द हमरे के कहब तो विदेशज शब्द उ शब्द मन के लेवल जाएला जे बाहरी भाषा कर माध्यम से हमरे बीच है और बाहरी भाषा कर आवल शब्द मन जबरदस्त प्रभाव डाले ना, जे हमर कर भाषा कर अंग बन जाए हैं। इकर में अरबी, फारसी, अंग्रेजी, तुर्की, फ्रांसीसी, पुर्तगाली भाषा कर शब्द मन अवे ना। देखो विदेशज शब्द हमरे के कहब तो देखो हम जानीला कि हमरे मन जानीला कि हमार जो भारत देश है, हमार भारत देश में कई किस्म कर लोग मनालें। पुर्तगाली मनालें, अंग्रेज मनालें, मुगल मनालें, फ्रांसीसी मनालें, लगभग सभे कोई आलें और हमारे देश के गुलाम बनालें या अपन शासन व्यवस्था के चलाने। तो जे कोई हमारे देश के शासन करे आलें या फिर हमारे देश में व्यापार करे आलें, से मन अपन साथ अपन सभ्यता और अपन संस्कृति के भी लाने, अपन बोली के भी लान ले, अपन विचार के भी लान ले। तो वो मन कर बोली विचार के हमरे मन भी सुनली और वो मन कर बोली विचार इतना प्रभाव डाललक कि आज तक वो मन कर बोली कर कोनो कोनो शब्द के हमरे मन प्रयोग करीला से के हमरे मन का कहिला, विदेशज शब्द कहिला। अब विदेशज शब्द में कौन कौन शब्द आवेला तो विदेशज शब्द में अरबी भाषा कर शब्द आवी, फ्रांसीसी भाषा कर शब्द आवी, अंग्रेजी भाषा कर शब्द आवी, तुर्की भाषा कर शब्द आवी, फ्रांसीसी भाषा कर शब्द आवी, पुर्तगाली भाषा कर शब्द आवी। ई सब के हमरे मन का कहिला, हमरे मन विदेशज शब्द कहब। और यह क्वेश्चन बनी हमरे कर जे CGL exam होवी, जे SSC कर, ओकर में यह सब क्वेश्चन पूछी कि चार गो ऑप्शन देवल रही और चार गो ऑप्शन में पूछी कि इकर में कौन देशज शब्द के और कौन विदेशज शब्द के। तो देखो सबसे पहले अरबी भाषा कर शब्द कर कौन कौन उदाहरण है, अरबी भाषा से हमरे मन कौन कौन शब्द के ले ही और बगरा प्रयोग करीला। तो औरत, औरत कौन भाषा कर शब्द के, अरबी भाषा कर। तारीख, तारीख भी अरबी भाषा कर शब्द के। किताब भी अरबी भाषा कर शब्द के। गरीब भी अरबी भाषा कर शब्द के। हिसाब भी अरबी भाषा कर शब्द के। अदालत भी अरबी भाषा कर। तमाशा, नक्शा वगैरह वगैरह मन कौन कौन भाषा कर शब्द के, तो अरबी भाषा कर शब्द के। फिर हमरे देखब फारसी भाषा कर शब्द। फारसी भाषा कर शब्द में कौन कौन आवी तो सरकार, शादी, दरबार, दिमाग, पुर्जा, कुश्ती, मुर्दा, आमदनी, शराब वगैरह वगैरह मन के हमरे मन का कहिला फारसी भाषा कर शब्द। फिर हमरे देखब तुर्की भाषा कर शब्द। तुर्की भाषा कर शब्द कौन कौन होवी तो बेगम, बीबी, बावर्ची, चारपाई, कुली, चाकू, दरोगा, कैंची, लफंगा वगैरह वगैरह मन के हमरे मन का कहिला तो हमरे मन तुर्की भाषा कर शब्द कहिला। तले हमरे देखब फ्रांसीसी भाषा कर शब्द। फ्रांसीसी भाषा कर शब्द कौन कौन होवी तो कारतूस, जज, fashion, hotel, coupon, general, mayor, hostel वगैरह वगैरह मन के हमरे मन का कहिला, हमरे मन फ्रांसीसी भाषा कर शब्द कहिला। फिर हमरे बात करत ही पुर्तगाली भाषा कर शब्द। पुर्तगाली भाषा कर शब्द के कहल जाए के कौन कौन होवी तो काजू, बटन, साबुन, गोभी, आलू, संतरा, गिरजा, ईरानी, अचार, अलमारी, तंबाकू, आल्पिन वगैरह वगैरह मन के हमरे मन पुर्तगाली भाषा कर शब्द कहिला। अब हमरे देखब अंग्रेजी भाषा कर शब्द। अंग्रेजी भाषा कर शब्द के कहल जाए तो अफसर, गार्ड, बोतल, सर्कस, दर्जन, रेल, इंजन, अस्पताल, जेल, फीस, कॉपी वगैरह वगैरह मन के हमरे मन का कहिला, हमरे मन अंग्रेजी भाषा कर शब्द कहिला। तो ई तरी हमरे मन का कर ली कि हमरे मन स्रोत कर आधार पर शब्द कर वर्गीकरण कर लेली। स्रोत कर आधार पर शब्द के हमरे मन कई वर्ग में बांटली, चार वर्ग में बांटली। एगो तत्सम होलक और एगो तद्भव होलक, एगो देशज होलक, एगो विदेशज होलक। तत्सम शब्द के कहब जे संस्कृत में जैसन प्रयोग होत रहे ओहे लखे हिंदी में होवी, ओहे लखे नागपुरी में होवी, से के तत्सम। तद्भव के कहब जे संस्कृत से हिंदी में आवे के अपन रूप बदल देवे ना, लेकिन नागपुरी में रूप नहीं बदले ना, ओके हमरे मन तद्भव। देशज शब्द जे ठेठ नागपुरी शब्द होवी ओके देशज, जे विदेशी भाषा से होवी सके विदेशज कहिला। अब देखो हमरे मन शब्द के कई आधार पर बांटत रही, चार गो आधार पर बांटत रही। सबसे पहले अर्थ कर आधार पर होत रहे, फिर प्रयोग कर आधार पर। तो हमरे मन देखत ही अब प्रयोग के आधार पर। प्रयोग के आधार पर भी हमरे मन शब्द के दो किस्म में बांटीला। प्रयोग के आधार पर शब्द के कई किस्म में बांटीला, दो किस्म में। कौन कौन किस्म में? एगो विकारी शब्द होवेला और एगो अविकारी शब्द होवेला। विकारी शब्द के कहब हमरे मन तो विकारी शब्द कर मतलब उ शब्द से होवेला जे के लिंग, वचन और काल कर कारण अपन समय में अपन विशेष समय में बदल जाए ना, जे बदल जाए ना ओके हमरे मन का कहब, विकारी शब्द कहब। और विकारी शब्द केकर केकर कारण बदले ना, तो लिंग कर कारण बदले ना, वचन कर कारण बदले ना, ठीक है। इस सब के हमरे मन विकारी शब्द कहिला। जैसे विकारी शब्द और केकर केकर से संबंधित होवे, तो विकारी शब्द संज्ञा, सर्वनाम, विशेषण और क्रिया से संबंधित होवे ना। अब देखो ये विकारी शब्द में हमने सबसे पहले देखा थी संज्ञा से संबंधित विकारी शब्द। संज्ञा से संबंधित विकारी शब्द जैसे कि रामचंद्र कोनो नाम हके, तो ई रामचंद्र के हमरे मन बदल के भी लिख सकीला। कखनो कखनो नौठा नाम के तौर पे हमरे मन रामचंद्र कह देवीला। कृष्ण, कृष्ण के कभी कृष्णा भी कहल जाला, किशुन भी कहल जाला। स्टेशन के हमरे मन टीसन भी कह देवीला। स्कूल के हमरे मन स्कूल भी कह देवीला। तो ई सब संज्ञा से संबंधित विकारी शब्द हैं जेकर में का हो जाएला, बदलाव हो जाएला। वही तरी सर्वनाम से संबंधित विकारी शब्द होवेला। सर्वनाम से संबंधित विकारी शब्द जैसे कि मोय, मोय के मैं मोर भी कह सको ना, मोके भी कह सको ना, तोय के तोर भी कह सको ना, तोके भी, लालच के लालची, सुंदर के सुंदर, ये सब का हके विकारी शब्द हके जे सर्वनाम में बदल गेलक। क्रिया से संबंधित विकारी शब्द जैसे पढ़े, पढ़े तो क्रिया हके, पढ़े के हमरे मन का कह सकीला, पढ़ी, पढ़लक, पढ़तक होई वगैरह वगैरह मन हमरे मन कह सकीला। तो ये सब विकारी शब्द के जे का हो जाएला, बदल जाएला। संज्ञा, सर्वनाम, लिंग और वचन के कारण जे बदल जाएला से के हमरे मन विकारी शब्द कहिला। तो प्रयोग के आधार पर दूगो हमरे मन कर शब्द होवेला, एगो विकारी और एगो अविकारी। विकारी कह के कहिला जे संज्ञा, सर्वनाम, विशेषण के कारण बदल जाएला ओके हमरे मन का कहिला, विकारी शब्द। अब देखो अविकारी शब्द कौन होवेला। अविकारी शब्द उके कहल जाएला जेकर में कोनो किस्म कर बदलाव संभव नखे, उके हमरे मन का कहिला, अविकारी शब्द। अविकारी शब्द में कोनो किस्म कर बदलाव संभव नहीं होवेला। और इकर में केकर केकर में बदलाव नहीं होवेला, तो खास करके कर में अव्यय में बदलाव नहीं होवेला। जैसे विस्मयादि बोधक अव्यय, समानाधिकरण अव्यय, संबंध बोधक अव्यय, जितना भी अव्यय आवेला, क्रिया विशेषण अव्यय, अव्यय में कोनो बदलाव नहीं होवेला। जैसे कि आइज, राइत, हिया, हुआ, सावधान, नगर, ई सब के हमरे मन का कहिला, अविकारी शब्द कहिला, जेकर में कोनो बदलाव नहीं आवेला। और बदलाव केकर में नहीं आवेला, तो अव्यय में बदलाव नहीं आवेला। तो ई तरी हमरे देखली कि प्रयोग के आधार पर शब्द के कई वर्ग में बैठ सकीला, कई वर्ण में बैठ सकीला। अब हमरे मन तीसरा देखती व्युत्पत्ति कर आधार। व्युत्पत्ति कर आधार पर हमरे मन शब्द के कई किस्म में बैठ सकीला। तो व्युत्पत्ति कर आधार पर हमरे मन शब्द के तीन किस्म में बैठ सकीला, एगो रूढ़ी, एगो यौगिक और एगो योग रूढ़ होवेला। रूढ़ी शब्द के कहिला, तो रूढ़ी उ शब्द है के जे शब्द कर बंटवारा करले आपन अर्थ नी राखे ना, उके हमरे मन का कहिला, रूढ़ी शब्द कहिला। जे शब्द दू या दू, जे शब्द दुई वर्ण से मिलकर बन होवे और जेके संधि विच्छेद करले या फिर तोड़ले ओकर अलग अलग माने मतलब नी निकलेला, ओके हमरे मन रूढ़ी शब्द कहिला। जैसे धन, धन के अगर हम ध और न में तोड़ब तो ध कर अलग मतलब नी निकली और न कर अलग मतलब नी निकली। कम, कम के अगर क और म में तोड़ब तो क कर अलग मतलब नी निकली और म कर अलग मतलब नी निकली, इके हमरे मन का कहिला, रूढ़ी शब्द कहिला। दूसर कौन होवेला, यौगिक शब्द। यौगिक शब्द हमरे के कहिला, तो यौगिक शब्द उ शब्द होवे ना जे दुई चाहे दुई से बगरा शब्द कर मेल से बने ना और जेके तोड़ले अलग अलग माने मतलब निकलेला, ओके हमरे मन यौगिक शब्द कहिला। जैसे कि विद्यालय, विद्यालय दुई गो शब्द विद्या प्लस आलय से मिलकर महीने, विद्या कर मतलब भी अलग होवेला और आलय कर मतलब भी अलग होवेला। चापाकल, चापाकल भी दू गो शब्द से मिलकर बने, चापा प्लस कल, चापा कर भी अलग मतलब होवेला और कल कर भी अलग मतलब होवेला। मोटर गाड़ी, मोटर गाड़ी भी दू गो शब्द से मिलकर बने, मोटर और गाड़ी, मोटर प्लस गाड़ी, इकर भी अलग अलग मतलब होवेला। बैलगाड़ी, बैलगाड़ी भी दू शब्द से मिलकर बने, बैल और गाड़ी, इकर भी अलग अलग मतलब होवेला। दूध मुहा, रसवा घर, मालपुआ, एके हमरे मन यौगिक शब्द कहिला। यौगिक शब्द के कहब जे दू चाहे दू से बगरा शब्द से मिलकर बन होवे और जेके तोड़ले अलग अलग माने मतलब निकलेला, से के हमरे मन यौगिक शब्द कहिला। ओकर बाद हमरे मन देखती तीसर, तीसर कौन होवेला, योग रूढ़ शब्द। योग रूढ़ शब्द के कहिला, योग रूढ़ शब्द उके कहल जाएला जेकर से कोनो तीसर व्यक्ति कर बोध होवी, से के हमरे मन योग रूढ़ शब्द कहिला। जैसे कि महाजन, महाजन हमरे मन के कहिला, साहूकार के मतलब सेठ आदमी कर बोध होवत है। महादेव, महादेव से कोनो तीसर आदमी शिव भगवान कर बोध होवत है। त्रिलोचन, त्रिलोचन से भी कोई तीसर आदमी कर बोध होवत है, जेकर से कोई तीसर आदमी कर बोध होवी, से के हमरे मन का कहिला, योग रूढ़ शब्द कहिला। तो ई तरह से हमरे मन के बैठ देली, हमरे मन बैठ देली व्युत्पत्ति के आधार पर। व्युत्पत्ति के आधार पर शब्द कर तीन गो प्रकार रहे, एगो योग रहे, एगो यौगिक रहे और एगो योग रूढ़ रहे। अब हमरे मन देखती चौथा और लास्ट, अर्थ कर आधार पर शब्द कर कई किस्म होवे ना, तो देखो अर्थ कर आधार पर शब्द कर चार रूप हवे ना। अर्थ कर आधार पर शब्द कर चार रूप हवे ना। कौन कौन हवे ना? एगो समानार्थी शब्द होवेला, एक विलोम शब्द होवेला, एक श्रुति संविनार्थक शब्द होवेला और एक अनंत शब्द कर बदला एक शब्द होवेला। अब देखो समानार्थी शब्द के कहल जाएला? जब कोनो एक भाव चाहे वस्तु के व्यक्त करे के लिए, जब कोनो एक भाव चाहे वस्तु के व्यक्त करे के लिए अलग अलग शब्द होवे ना, तब ओके समानार्थी शब्द कहल जाएला। जैसे पानी, पानी के हमरे का कह सकीला? पानी के हमरे मन का कह सकीला? और ढेर नाम से जान सकीला। जल भी कह सकीला, उदक भी कह सकीला, नीर भी कह सकीला। घर, घर के गृह, सदन, आवास, निकेतन, किताब के पोथी, ग्रंथ भी कहल जा सकेला। कॉपी के बही भी कहल जा सकेला, कुंबा के झोपड़ी भी कहल जा सकेला, इंदिरा के कुआं भी कहल जा सकेला। उकर बाद हमरे मन देखते विलोम शब्द। विलोम शब्द तो रउरे सब जानत हो कि उल्टा शब्द के का कहिला हमरे मन? विलोम शब्द कहिला। जैसे कि बड़का कर छोटका, ननका कर मोटका, ठीक नहीं? तो इस सब के हमरे मन विलोम शब्द कहिला। दुबर कर मोट और अंधरिया कर उजरिया, तरी हमरे मन का कर देला? विलोम शब्द के बैठ देला। और चौथा होवेला श्रुति संभिन्नार्थक शब्द। श्रुति संभिन्नार्थक शब्द जैसे गेरुआ, गेरुआ कर मन मतलब का होवेला? रंग होवेला। अगर गरुआ कहब तो गरुआ कर मतलब का होवी? भारी। श्रुति संभिन्नार्थक शब्द के कहल जाएला? जे सुने में तो एक जैसन लागेला, सुने में तो एक जैसन लागे ना, लेकिन उकर माने मतलब अलग अलग होवेला, ओके हमरे मन समानार्थी शब्द कहिला। जैसे गुरुआ, गुरुआ मतलब मीठा होवेला और गरु मतलब बैल होवेला, और गुरु मतलब का होवेला? शिक्षक। बैर मतलब सूरज होवेला और बैर मतलब फल भी होवेला। नारी मतलब स्त्री होवेला और नाड़ी मतलब नस होवेला, तो ये कहल जाएला। अब देखो बहुत शब्द कर बदला जब एक शब्द कर व्यवहार होवेला तो हमरे मन का कहिला? अनेक शब्द कर बदला एक शब्द होवेला। जैसे कवि, कवि के हमरे मन का कह सकीला? लेखक कह सकीला, संपादक कह सकीला, ठीक है। तो ई तरी हमरे मन कर का रहे? शब्द रहे। हमरे मन पूरा के पूरा शब्द के पढ़ लेली, शब्द विचार कर लेली। आशा करत ही कि रउरे मन के ई शब्द समझ में आ होई। अगर शब्द समझ में आलक तो वीडियो के शेयर जरूर करब और हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो। धन्यवाद।